कॉन्वेंट जे कोनो भी मिशन में जाए के रही, ओके पूरा दुनिया के सब मानव जातियों को, अपने पड़ोसियों को प्यार करना है। और यह प्यार करे के लगी के ईश्वर भगवान के सिस्टर बना है। सेकर लगी ई मानवा जात के सेवा करे के लगी चुनल जाए। का के सेवा करे के लगी? मनवा जाए। मानवा जात के सेवा करे के लगी। अगर যদি और पढ़ते पढ़ते যদি नर्स होबी, तो नर्स में सब जाति, सब धर्म का आदमी मन हुआ बीमारी हो के आवे और के वो सेवा शुश्रूषा करी, तो मानव सेवा है कि ना लगे आगे? अगर যদি मास्टरिन बनी, तो जे स्कूल में स्कूल पढ़ाई, ये हमनी के स्कूल है, आएंगे देखे। যদিও यहाँ स्कूल में आके टीचर करी হলে यहाँ जितना सब धर्म के, विभिन्न जाति धर्म के बेटा बेटी के हुआ पढ़बे, तो सबके पढ़ाई लिखे, तो मानव सेवा है कि ना लगे? तो मानव सेवा करे लगिन हुआ जाए। लेकिन मानव सेवा के करे के लगिन इके बड़का डगोर त्याग करे के जाए। उकर जीवन का त्याग कर जीवन है के की कर जीवन? त्याग। त्याग कर जीवन। तू कहे, बाइबल में कहेला, यदि तुम अपने माँ बाप को मेरे से ज्यादा प्यार करते हो, तो तुम मेरे अनुयायी होने का योग्य नहीं हो। यदि तुम अपने माता पिता, भाई बहनों को मेरे से ज्यादा प्यार करते हो, तो तुम मेरे शिष्य बनने का योग्य नहीं। मतलब ई बाइबल के ई वचन के, यीशु के वचन है केटा। इकर मतलब की यीशु उकर से की का होते? त्याग मांगो थे। की मांगो थे? त्याग करे खोजो थे। काहे कि एक सच्चा मानव जात के प्यार करने वाला, वो घर दुरा के प्यार करी, तो वो सच्चा दिल से, पूरा दिल से मानव जात के सेवा पूजा करे नहीं पारे। सेकरे लागिन तो सिस्टर बानबो बोल के बोला, तो सिस्टर बन के मानव सेवा करबो, ईश्वर के सेवा करबो बोल के वो रास्ता के चुन ली, तो यीशु बोले, क्या तुम त्याग करने के लिए तैयार हो? तो बोला, हाँ, मैं तोर बचन के सुनाए के लिए, मनवा जात के सेवा करे के लगी, तो के सेवा करे के लगी, मैं सब कुछ त्याग दे के लगी तैयार हो। सेकरे लगी इतना बड़का त्याग, अपना माँ बाप के भी छोड़ के जाए के लगी। जे माँ 9 महीना पेट में रख ली, जन्म दे के दूध पिया के डागोर कर ली, जे बाप के खान में खान घोरची में घुरात रहे है कि नहीं, हाथ धर के उके हिचक सिखलक, खाक सिखलक, पियक सिखलक, जे भाई बहन संगे उ खेलते कूदते डागोर होलक, जे गांव के भाई बहन मन संगे खेलते कूदते डागोर होलक, उ सब कुछ के त्याग करके ओके जाए के लगी। सेकर लगी तो कहलक, यदि तुम अपने माँ बाप को मुझसे ज्यादा प्यार करते हो, तो तुम मेरे शिष्य होने के योग्य नहीं हो। अगर तुम मेरे शिष्य होना चाहते हो और मेरे सेवा करना चाहते हो और मानव जातियों का सेवा करना चाहते हो, तो तुम्हें तुम्हारा माँ बाप, भाई बहन, जात कुटुंब, गांव बस्ती को त्याग देना है, क्योंकि ताकि तुम पूरा मानव जाति को 100% प्यार कर सको, 100% सेवा कर सको। यह देखे आज माँ बाप के बहुत गौरव महसूस हुआ थे अपन बेटी के साथ में, सिस्टर बेटी के साथ में बैठे लगे, लेकिन अंदर ही अंदर ओके विदाई देख लगी है कि नहीं? ये के बड़का त्याग के बाद शायद आइयो बाबा हमार तो का सोच दे रहा है, का सोच रहा तोहरे, पढ़ाबो लिखाबो है कि नहीं? आरो भाल से पढ़ाई लिखाई হলে একটু ভালো জামাই खोज के शादी करके दे देबे गजब गजब, ওরকম सोच रहा है कि नहीं? वो बोलो, लेकिन भगवान की इच्छा तो कुछ अलग ही है कि नहीं? भगवान के इच्छा तो अलग ही है। ईश्वर तोहर बेटा बेटी के तोहर से दान मांगला। एक्चुअली इटा तोर बेटा बेटी है के? तोर बेटी है के? है के? नहीं लगे? देख की बोला थे? सब राज के सामने में बोला थे, मोर बेटी नहीं लगे। अगर यदि सच्चा दिल से गहरी तौर से हमरे सोचबई হলে ওকার बेटी ना लगे, है कि नहीं? এরকম হয়ে जाला कि मोर बेटी के तोर घरे धांगार देली, समय होले मैं वापस ले लेली। ईश्वर सबको के जीवन के मालिक के लगे? ईश्वर लगे। ईश्वर लगे, भगवान लगे। तो है हमने के एक एक करके माँ बाप के थ्रू से भेजा देवेला, है कि नहीं? तो ईश्वर है तो के तोर बेटी के थ्रू से दुनिया में भेजा लगे, लेकिन तोर ना लगे। लेकिन तोर लागे, तोर ना लागे, लेकिन तोर लागे। माने ई चीज के बुझे के लिए टाइम लगेला, लेकिन कड़वा साच के है कि ना लगे है के। तो जे न हो, राउरे दुई जन के गर्व महसूस करे लगी कि मोय हमरे दुयो बूढ़ा बूढ़ी जन्म दिली, मोरम करली, डागोर दिगोर करली, पढ़ाली लिखाली और आज ईश्वर के सेवा लगी, मानव जाति के सेवा लगी हमरे हमार बेटी के दान दे दिली। जाओ हमार बेटी, दुनिया के जे भी कोना में जाओ और मानव सेवा करो, हमार उतने में खुशी है कि नहीं? है कि नहीं? वही तो आया बा के खुश एक लगी और सेकर लगी। त्यारे आयो बा भाई बहन मान, आज सिस्टर के मानव जात के सेवा करे लगी। आज सिस्टर का बहन है, तुम जगत की ज्योति हो। सब कोई बोला। तुम जगत के ज्योति हो। जब बाइबल में लिखा है तुम जगत की ज्योति हो, मतलब आज सिस्टर के पूरा जगत, पूरा विश्व ब्रह्मांड, पूरा दुनिया के लगी उके ज्योति बन के रहे के लगी, शिक्षा कर ज्योति बन के, दूसरा भाई बहन मान के शिक्षा कर ज्योति कर पुहर बिला के लगी है कि नहीं? शिक्षा कर ज्योति पुहर बिला। अगर तो क्रिश्चियन नहीं की तो क्रिश्चियन भाई बहन मान के बीच में वो बाइबल के वचन, शुभ संदेश के ज्योति होने के लगे और वो शुभ संदेश, वो संदेश सब कोई के सुने के लगी, ताकि वो शुभ संदेश के द्वारा से, वो ज्योति के द्वारा से, वो ज्ञान के पुहर बिला के द्वारा से सारे दुनिया के ज्योति मिली। सेकर लगी तो इस दुनिया में एक ज्योति के रूप में बन गए। और बाइबल में कहा तुम नमक हो और नमक पानी में या चाय में स्वादिष्ट डालता है, सब्जी में स्वादिष्ट डालता है। अगर नमक बिना नमक के तियान ना। अच्छा, आबा सबके मैं पूछो थी, बिना एक दिन हमनी के मांस होबे, बिना निमक दे के तोनी के तियान दे देन, दाइल दे देना, किरको लागेला तोके? किरको लागेला? बा सबके माथा गरम हो जाएला, टिकनी खड़ा हो जाएला, है कि नहीं? एकदम देबो कान के नीचे दुई थोपड़ी का की छीड़े ना, खोल ढीला खोजा होत रहे ना। निमक ढालक लगी, माने निमक लागक लगिन भुलाए जाए ना बोल के बा सबके गाले खाली फटर फटर अड्डा मारत रहबे, बोए गाछ छाया में बैठ रहबे, हिया पियान में निमक नहीं कर, ख्याल नहीं के की गाली देबन हिसाब नहीं के। यानी कि निमक के इतना महत्व है, जब बिना निमक में ना दाल स्वाद लगेला, ना सब्जी स्वाद लगेला, ना पानी स्वाद लगेला, है कि नहीं? तो है रकम सिस्टर के नमक बने के लगी, दुनिया के लगी नमक बने के लगी, मतलब शांति के नमक बने के लगी। ई जकर घर में अशांति है, अगर जो उकर घर में जाते, उकर घर लगी विनती प्रार्थना करके उकर शांति आने के लगी। और प्रभु यीशु क्रिस्त के काम के करे के लगी, काहे कि प्रभु यीशु क्रिस्त के शिष्य बाइन है और सेका लेकिन प्रभु यीशु क्रिस्त के काम के करे के लगी, प्रभु यीशु क्रिस्त के काम के करे के लगी। का काम प्रभु यीशु क्रिस्त कर रहे? चंगाई कर काम। की कर काम? चंगाई के। चंगाई कर काम। हमरे के याद करीला, सिमोन पेत्रुस के साई सर बुखार में हो जा रहे, पलंग में बोल बोल के थरथरात रहे और यीशु का चिन गेले और उनकर हाथ के छुई दिले, छूते साथ उकर बुखार एकदम चंगा हो गेले और उठ के वो जितना गुतिया से प्राण मन के पानी सानी बटे पीड़ा मुड़ा देख शुरू कर ली। वो छूते, यीशु के छूते साथ चंगा हो गेले। तो उकर शिष्य बनातीस तो भी जब कभी भी केकरो घर में तो के विनती करे थकात है, बीमार में है, चाहे अशांति में है, चाहे समस्या में है, तो के जाके कर लगी विनती करे लगी, यीशु के नाम से विनती करके बीमार है तो बीमार से चंगा होने लगे। यीशु के नाम से उकर के घर में विनती करबे, अशांति है तो शांति हो। यीशु के नाम से विनती करबे, अगर यदि उनका घर में समस्या है तो समस्या से हल हो जाए। सेकर लगी तो यीशु के चमत्कार के चंगा के काम के तो इस दुनिया में फैला कर तो क्या तो यीशु के शिष्य बनी तो यीशु के काम के करक लगी। यीशु जे जे काम के कर है, उ सो सो काम के तो के करक लगी, जैसन चंगाई के काम। से कर लगी जब कभी भी यीशु जो केकरो घर में। हेलो। माए बाप भाई बहन नहीं, सब कोई के माँ बाप भाई बहन समझे के लगी। सब कोई के जहां आई जी देश में आले, ई देश के सब कोई के तो के अपन माए बाप भाई बहन समझे के लगी और मन के सेवा करे के लगी। आई जो यहाँ से तो तो केरला के आदमी मन के भी तो के अपन माय बाप भाई बहन समझे के लगी। तो यदि मणिपुर जाती, तो यदि पाकिस्तान जाती, तो यदि अमेरिका जाती, भले भी वैसे तो के सेवा करे के लगी। से कहे लगे, प्यारे आयोबर भाई बहन मान, आइस तोहरे के गांव से इस बेटी सिस्टर बहन है, ई तोहनी के लगिन आशीर्वाद के स्वरूप। की रकम से आशीर्वाद के स्वरूप? ई अपन कॉन्वेंट में रही, जहां कहीं भी ट्रांसफर होके चल जाई, वहां से रोज सुबह शाम विनती करी और सुबह शाम मिसा बलिदान में भाग लगी। जब जब वो विनती करी, वो विनती के 5% तोहनी के गांव के सब भाई बहन के लगिन ईश्वर देवी। सेकंड लगिन ईश्वर के आशीर्वाद और कृपा पावे के लगिन तोहरे के एक बेटी ई गांव से समाज सेवा कर लगिन, यीशु ख्रीस्त के शिष्य बने के लगिन भेजा है, तो उकर से तोहरे के लगिन ई गांव में, ई परिवार में, ई बस्ती में तोहरे के लगिन एक आशीष और कृपा के चैनल एक माध्यम। मैं राउरे मन से है कहे चाहत हो जे राउरे मन आनंद हुआ, खुशी हुआ। यहाँ हमार जितना घर है ई गांव में, बड़ो लाइन और ए पक्का लाइन में, तोहनी के सब घर के लगी बेलेग भिन्न भिन्न जाति, भिन्न भिन्न धर्म के आदमी होले से भी वो प्रार्थना जे कॉन्वेंट में करी, वो प्रार्थना जे में चर्च में करी, गिरजा घर में करी, उकर प्रार्थना के एक भाग तोहरे के हर एक घर में आवी। और उनका कर्तव्य है कि अपन गांव के जितना माँ बाप भाई बहन बेटा बेटी के लगे उनकर प्रार्थना करे, उनकर कर्तव्य है कि और उनकर प्रार्थना पावरफुल होई, शक्तिशाली होई और तोहनी के उनकर आशीष और कृपा जरूर मिली। सेकर लगिन प्यारे आयोबर भाई बहन मन, राउरी मन एक बेटी के त्याग तो देवा था, लेकिन आशीर्वाद वह त्याग देवल बेटी के माध्यम से राउरी मन के मिली। सेकर लगिन आवा हमरे आज बड़े हर्ष और उल्लास के साथ आज के इस मिसा बलिदान में भाग लेगा, काहे कि ईश्वर हमने के पीछ पड़ल गांव से एक बेटी के चुन के अपन सेवा कर लगिन और मानव जाति के सेवा कर लगिन चुन है, तो हमरे आनंद और खुशी हुआ, काहे कि उकरे थ्रू से हमरे के भी आशीष और कृपा मिलते रही। अब हमरे मिसा बलिदान में आगे भाग लेगा और ईश्वर के आशीष और कृपा ये गांव के सब परिवार के लगिन ईश्वर के आशीष सदा सर्वदा बरसते रही। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर आमीन।